तव्हांखे ॿुधाईंदासीं हिकु सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकिरो नंढड़ो निकितो घर तां तकिड़ो हथ संदसि में चिटी प्यारी, सर पे टोपी कारी कारी, घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। हिते ॾिठाई वांगुरु हिकिड़ो संदसि छाजो आयो तकिड़ो, बिजलीअ वांगुरु चुप करे दौड़ो, चित वांगुरु खेसि निहारो, सची न पिलाए निहार, शेर खेसा मुके है। शेर मथा आयो टुपडेरे, पर छोकर चालाकी कई, एकदम लेटी पियो धरतीअ पी मथां आई ओट छटीअ जी, एकदम लेटी पियो धरतीअ पी मथां आई ओट छटीअ जी। शीचकी जे मथां टपी वियो, वञी वांगुर जी वात में सो पियो, सी खटो ए वांगुरु चकमी, अचण लॻो पियो छोकर जल्दी। छॾी वे टोपी आयो ईं ज़रूर, ऐं मुंहिंजी छटी मुंहिंजी टोपी, छॾी वे टोपी आयो ईं ज़रूर, भक्त मिलो घर पे दौड़ो तकिड़ो, छोकर नंढड़ो, नंढड़ो छोकर नंढड़ो, जय झूलेलाल।